ये इश्क नहीं आसान, बस इतना समझ लीजिए। आँख के दरिया हरे, तउर वउर के जाए बर लगथे, जानत हँव। आगे बोल। नमस्कार संगवारी, स्वागत है आप सबके हमन के चैनल में। तो संगवारी, आज के वीडियो में बात करबो एक नवा छत्तीसगढ़ी फिल्म ले चलहूँ अपन दुआरी के टाकीज लिस्ट के बारे में, जेकर टाकीज लिस्ट आ चुके हवय कि ये मूवी ह कहाँ-कहाँ लगने वाला हवय तेला। तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखिए संगवारी हो, लेकिन ओकर से पहली वीडियो के कहानी ल देख लेथन। संगवारी हो, ये मूवी में लीड एक्टर के रूप में दिखही शील वर्मा अउ पूजा शर्मा। पूजा शर्मा जेला कि आप मन जानत होहा, मोहनी खवा के जोड़ी जो गाना सुपर डुपर हिट होए रिहिस हवय, ब्लॉकबस्टर होए रिहिस हवय छत्तीसगढ़ में, जो कि टॉप 5 में अपन जगह बना चुके हवय वो गाना। ओमा के जो मेन एक्ट्रेस रिहिस हवय पूजा शर्मा, वो ये मूवी में लीड एक्ट्रेस के रूप में काम करत हवय संगवारी। संगवारी हो, मूवी के ट्रेलर रिलीज कर दिए गए हवय, एमा के मूवी के गाना भी रिलीज कर दिए गए हवय, जो कि देखे में बहुत शानदार लगत हवय एकर ट्रेलर और एकर सॉन्ग ह। तो संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हवव कि ये मूवी के ट्रेलर आप मन देखो तो आप मन ल पता चल गए होही कि मूवी के कहानी किस प्रकार से हवय कि एक ही गांव में दो परिवार ला बांट दिए गए हवय, जेमा कि गांव के बीच में दरार पैदा हो चुके हवय और लव स्टोरी भी बहुत जबरदस्त दिखात हे, कॉमेडी के तड़का भी बहुत जबरदस्त लगा हवय। तो संगवारी हो, ज्यादा देर ना करथन और सीधा सीधा वीडियो ला स्टार्ट करथन और आप मन ला दिखाथन कि ये मूवी ह कहाँ कहाँ के टाकीज में लगने वाला हवय तेला। तो सबसे पहले ये मूवी लगने वाला हवय श्याम टाकीज रायपुर, पीवीआर मैग्नेटो रायपुर, पीवीआर सिनेमा भिलाई, कृष्णा टाकीज राजनांदगांव, रामनिवास टाकीज रायगढ़, सिटी सिनेमा सारंगढ़। एकर बाद संगवारी हो ये मूवी लगही माँ भुवनेश्वरी कवर्धा, मुकुंद मल्टीप्लेक्स चांपा, रामा मेट्रो सिनेमा, मेट्रो सिनेमा जांजगीर, राज talkies Tilda, city cinema Bagbahara, DL multiplex Akaltara, Krishna metro cinema सक्ती, एए सिनेप्लेक्स बिर्रा। अउ ये संगवारी हो ये मूवी लगने वाला हवय, जेकर आगे लिस्ट में आप मन ल बताथन कि ये मूवी कहाँ लगही तेला। त श्री महल भटगांव, सिटी प्लेक्स भाटापारा, संजना सिनेमा सराईपाली, गरिमा सिनेमा पिथौरा, मार्को सिनेप्लेक्स सरसीवा, मुरली मेट्रो सिनेमा कटघोरा, निहारिका सिनेमा कोरबा, चित्रा मल्टीप्लेक्स कोरबा। संगवारी हो, एकर बाद लगही शिवा बॉलीवुड बलौदा बाजार, बालाजी सिनेमा कसडोल, अप्सरा टाकीज दुर्ग, 36 सिनेमा बिलासपुर, विनय टाकीज बलौद, सिने वर्ल्ड कांकेर, माथुर सिनेप्लेक्स दल्ली राजहरा। संगवारी हो, अतका थिएटर में ये मूवी लगने वाला हवय, त आप मन अतका थिएटर में से कौन सा थिएटर में ये मूवी ला देखे जवइया हवय, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। संगवारी हो, छत्तीसगढ़ में ये मूवी ह ऐसे मूवी के लिस्ट में गिने जात हवय कि जेला कि सबसे ज्यादा थिएटर दिया जात हवय, कि मतलब बहुत बड़े लेवल में ये मूवी ला रिलीज किया जात हवय, बहुत तगड़ा कमाई करे के आशा हवय ये मूवी से। तो संगवारी हो, आप मन ये मूवी के इंतजार कतका करत हवय, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा कि आप मन ये मूवी ला कहाँ देखे जाहा तेला। तो संगवारी हो, असने असने वीडियो देखे बर हमन के चैनल आप मन से हाथ जोड़ के निवेदन है कि सब्सक्राइब करके जरूर रख ले रहा। तो फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।